अने जय सेवा जय जंगू आने मेरे बच्चों रे मानाटे नेडु सामीरवांतेर बतलतेर इचूसी सीसी दानी तान ओटिते ये चिकनो सरिताको मंजे राशते मंत्री मी समदीर कुनगी जय जंगू जय सेवा नाका नचोर बताई करे मायो बारिते के पेपी उंदु जो का वासी मत्तरू महगवावटे मा बावल सार मेडी मन्ने के हसके नूट सारो मरमी की ते इचोड़दगा हसके दोस्त तन बावलिरा हसके तन पेपी बतलितोर्गी हरे इदवावटे मेहनत की किडते राजलिर दात बिस्किट रखोगो इगेटे धनमंता इंजरितो वोन गोष्ठी नेंडु निजमाता नेंड माकुन पेन गाड़ीने वाकिटु गाड़ीने दाकी सैकिल मोटर दे वाकिट वावटे सैकिल मोटर दे रोन दाकी रीतिके नेंडु अदि निजमाता अदि सरिताक्सेर मंतम बच्चने रोज नलगिरे वरा वरा इतके सोन्मडायमेक नदिगिरे टाइम गिरे वायलागर समय वायलागर अस्केने मायनल ऑटोमेटिक दांतो नेंडु आनंदना गोष्ठी ना बेये बाबंतो समन बाई दादली मावां काल करती धन्य धन्य ममट अदु निरुसियलागर सूरट मावा संस्कृति बातल मंता वानिके मा बाईक नगा अनि मा दादलिरगा काल कुनोरु सीवल बेटे मायवल बच्चरे असलिकना बति नेडु बೈ लक्कातड मावा मुने सोनवल सरितुनु बೈ लक्कातडु अदेम लासिकुनु बान सोतके ममड चोकोटाकट केडांग गुटांग लो दिनगा मंतटु परिस्थिति अदो रకంగా మంత బస్సారి సందిర్ విరడ్ కీసకెన వాతిటు పుణ్యవంతలిర్ నేడు మీకున్ని మాకున్ మీరు కీత మీ బే బావలిర్ నా బే బావలిర్కి పుణ్యవంతలిర్ జాగదగా మాకున్ మేరికి వలితకే చుడురు గోష్ఠి ఆయో బదో జన్మత పుణ్యకీతకే నేడు ఇది గుటవర్సి వాయవల నన్ను ఇంతకు ముందు మూజోక వాతను బది ఇది దీక్ష నిమిత్నే ఇది పేంద రూపంనే ఇగటల్ మల సార్వీర్ కాండి జంగావ సొంజి ఇది కేవల బారితకే నేడు पोड़द पैसंता तेदट्रा इनवलगिरे बेबावल रोत रूप पाजे हानो जाति तुम लासी भगवंत सा पटेल अरे पोड़द पैसंता तेदट्रा नरुम्मट इंजरू मा जाति लासी कुनु तनकुन तिरिवल अवसरम की ओन एज नूर बोरे वानी रिचोर्लक जमगावा बग्गा अद्भुत गुट वर्णे के नीके मायनल असल बेगे दांतो मी तबने परिस्थिति मंत सरी सूडते सले बदी नन मन्नल वेरिते सरी तोहका आ सरी पीसी वीर ताकनिरु అది ఇరనిర్ బతే నా నాలు వేస్తం నెరుసీని ఇర్తే నాడి కాండీరు చొకోట అని ఇన్వలికు బతల్ వసనల్ సుటి కీతకే మమ్మడి చొకోట అంతటి ఇన్వలిగిరే మీకు ను సందీర్కునే వేస్తో సలే నేడు ప్రతివరో ఫస్ట్ పెయ్యే భావనం కాల్కనగా స్వర్గం మనంతా ఇంతే ಬೇಕೆನ್ ಸೊನ್ವಲ್ದ ಅವಸರಂ ಸಲೆ ಸಕ್ರೆ ತೇಚಿ ಬೇ ಭಾವನ ಪಾದಲ್ಕುನ್ ಕಾಲ್ ಕರ್ತಕೆ ಬೇ ಭಾವಲಿನ ಪಾದಲ್ನಗ ಸ್ವರ್ಗಂ ಮನಂತೆ ಅದೆನ್ ಲಾಸಿ ಜವಾನ್ ಕಾಂಡ್ರಿ ಮಂತಿ सूडट केजट नेड बारिते के बच्चोरई आनंदना गोष्ठी इचोर केड़ते मूलत नाटने के बोरे वायु लीडर गिर वायुरी के बदी पेंद रूपम नेड पेन वात जंगुबाई वातगे साक्षात तान बतलते आलोचिंची मंदर तेके ननुंदु चुडूरे कथवे अंतो उंदी ऊसवांदु ऊसवातेके वरोर मायनल ऊसत रूपम अत्तोर अरे तेदरा ऊसवायवल मंता तेदा तेदा पैसा मुणुंसी दाकितगे नाक पेने कापाडंत पेने कापाडंतितके मायनने सोतेर केइतेर पेसिमकी मल्ल पोरोड मोटर दे सोतेर अरे पैसा रा नडिन वातासके उंडेगिर नाक पेने कापाडंतेतो अयंत एकदम येर वात पासी होते सातोर असके सोंजिकुनु भगवंतन असके पुस्कितोर्की नन इचोर आक्सीतोंतेर नाकुन कापाडमकी नितके फस्ट नीगममटु येरवांते जरवेस्तमी वेस्ती कोरड मोटर दे वातमी वाती म्हणजे पेन बारी वायमकी आने पेन बेगन सले भगवान साहब ना रूपम ने नेड मीगा पेन वाता बोले बते जरियाते पेन मायनन रोहंत मम टोडके माया लागंत ओडके मायवे सोतेगे बते सले अदेन लासिना विनंती बाईक दादलिरकुन सकरे सकरे बोन रोने मूरगिर वायर बोनाय पकतोन कोरगिर वायर पकतोन नैगिर वायर ते बाई रांगसी मट ನೀವ ಪರೀಕ್ಷೆ ಕೀಳಿಯನ್ಗಿರುವ ಅಂತ ಅದೆಲ್ಲ ಸಿಗುಟ್ ಮಾಕ್ ಬಾನಿತೆಗೆ ಬೋರೆ ದುಶ್ಮಂತನ ವಾತೆಗೆ ರಾಂಗ್ ಅಂತ ಅನ್ಗಿರ್ಕಿ ಆನ್ ರಾಂಗ್ ಮಾಡಬೇಯಿ ಬಾರಿತೆಗೆ ಅದು ಬದೌತಾರಿತೆ ವಾಂತಾಯಿ ಬತೈ कोणी दिवासी येतो कसा कोण सांगतो
कोण जानतो बद दिवस बातल वांताई बोने करे मायो ಅದೆಲ್ಲ ಆಸಿಕುನು ಮಮಟು నేను ವಿಚಾರ ಕೀವಂತಮಂತ ಇಚೋರಿತಲ್ ಭಾಗ್ಯನನ್ ಮಮನ್ ಬೈಬಲ್ ಸಾಲ್ನ ನನ್ ಶಿವ ದೀಕ್ಷೆ ಎತ್ನುನ್ ಬಾಬ್ರೆ ಮಾ ಗಂಗಾದಾಸ್ ಮಹಾರಾಜನಗ ನನ್ 2000 ತಲೆ ನನ್ ಶಿವ ದೀಕ್ಷೆ ಎತ್ನು ಇಂದ ಆಕೆ ಏತ್ನೀರ್ ಬತಿ ಸೊನ್ವಲ್ಸಲೆ ಇಂದಕ್ಕೆ ಸೊತ್ತನಸ್ ಕಾಗಟ ಅಂತರ್ಯಾಮಿ ಬತಲ್ ಬಚ್ವೀರ್ ಚೊಕೋಟ ಆಸೇರ್ ಮಂತಿರ್ ಬಾರಿ ಬರೋಸಕ್ಕಿಂತ ಕರಲ್ ಪೇನ್ నేను పేందు నమ్తూరు బదలాసేరు మంతేరు ఇన్వాల్ ఇందుకే కరే మాత ఖచ్చితంగా జంగుబాయి దీక్ష ఎత్తకే చొకోట అంతేరు బవే బేన్ ఓరి ఏతుకీవన్ లాసికును మమ్మడ పరిశనాయన్ కాడికి కూసుమైన వాతర అయితేకే పవిత్ర మాసం ఇంత ఇందుకే పేపి వేస్తారు డగురుమాయన మీకు సారాంశం ಅದು ಬತಾ ಬತಾ ಮತ್ತೆಗೆ ಮಮ್ಮಡ ಕರಬಾ ಅಂತ ಇನ್ವಾಲ್ ಅವು ಸಂಧಿ ಸುಟ್ಕಿಯಲಾಗರಿದು ಮಹನದ ಮಮ್ಮಡ ಪವಿತ್ರ ಪೇನಿತೆಗೆ ಪೇಂದುನ್ ದಾಸೆ ದಾತ್ ಮಂದಲಾಗ ಸಲೆ ಮಮ್ಮಡ ಬಾನೆ ಮತ್ತೆಗೆ ಬಾನಾಯ ಅದೇನ್ ಲಾಸಿಕುನು ಈಗ వెళ్ళే నేను మాకున్ బారితే సత్సంగాలనగా ప్రవచనాలనగా బయలాకమంటాడు బోరెవాసి వేహు బదై మాగా నాటే పాట్ల దేవరి మహాజంత మనగట్టమంత బదే బోన మర్మి పొరు ఇతకే బోన కాయిదా ఇతకే మమ్మడ మీరే మాసుదా అంటాడు అస్కేనే వాడకవాల్ తెలే అస్కేనే జరసి వాడకంటాడు మళ్ళా బోనక మోరే ఈనే తే బస్కేతే దుసరోన్గా గిరికి ఏం చెప్పాలంటాడే దుసరోన వేహవాల్ మమ్మడ మాయనన్గా మాయనాలు మీరే మాతకి మాకు ఆలోచనవా అంత మా చొకొట్న విచారవా ಅಂತ ಬಾನ್ ತಾಗಾನ ಇನ್ವಾಲ್ವ ಅಂತ ನೇಡು ಮಮ್ಮಟಿಗೆ ಗುಟ್ಟ ವಾರ್ತೆ ಕುಂದಿ ವಿಚಾರ ಅಂತ ಇಗಟೋರೆ ಕಾಂಡಿ ಬಜಾರತ್ನೂರ್ ಸೊತೆಗೆ ಅರೆ ಈನ್ ಮತ್ತೆಗೆ ಚೊಕೊಟ್ ಅಕ್ಕೆ ಚೇಂಜ್ ಅಂತ ಮೈ ಮಮ್ಮಟಿಗೆ ರಿಚೋಡವಾ ಅಂತ ನಸ್ಕಾರಿ ಬದಲ್ ತಿರ್ಕಿಯ ನಿಂತು ಮಲ್ಲ ನಾಟೆ ಸೊತೆಗೆ ಅದೇ ವಿಚಾರ ಅದೆಲ್ಲ ಹಾಸಿಕೊಂಡು మా విచారతగా చేంజ్ వాయన తే జవాన్ కాండ్రి మంతిర్ కాబట్టి బేయ భావన ప్రావీణ్యం బతలే భారతకే నేను బతల ఆశీర్మంత సమాజనಗ ಮರ್ಬಿಂಗ್ ಆತೆಗೆ ಬೇಯ ಭಾವನ ಗೋಸಂಗ ಆಶೀರ್ಮಂತ ಸಲೆ ಬೇಯ ಭಾವಲಿದೆ ಪೇನ್ ते बरोबर बेय मत आणि मरी कोरिया ते वेर पूर्तिगा लीनता आतोರು ಬಾಯ್ಕೊಂಡು ಬೇಯನ್ ಸೂಡುವಾಗ ಆತೋ ते और उंदिया आटुम सोतो पेजे वेना बायको वन पूरा मोहित कीसी बतल कीते ते मी बेयतेर मंदना नंतेर मंदना मी बेयतेर रोन मंदना नंतेर मंदना वेर ग्रहिंచి मकिनी अरे నా బాయ్కో సొడియాంತಾಯ ಬತಲೇನು ಅಲ್ವೇ ಅನ್ಕೊಂಡು ವಿಚಾರತೆ ವಾಸಿಕೊಂಡು ಬತಲ್ ಕೀತೋರಿದ್ದಕ್ಕೆ ಬೇಯೇನು ಕೇಳತೆ ಬಾಯ್ ಕೇಳತೆ ಓಸಿ ಸುಟ್ಕಿತೋ ಭಯ ಕೇಳತೆ ಓತೋರಿ ನಾಕ ಡುವಲಿ ತಾನ್ ತಿಂಜಿ ಮಹಾಂತ ಆತಲ್ ಕೇಳತೆ ಓಸಿ ಸುಟ್ಕಿತೋರ್ आणि वातोर मला वेन सुखवाय में अरे मा भैया बतल कीसेर मंता इंजिकून दुसरा वेशी येतोर्नी मला बेयनगा सत्तो ते निम बारी बारो नी उत्तींज ताना करिकेनास वेर मरी आंदु ते ನಂತೆ ಬಾಂತೇರ್ ಸಾಯವನ ಯಾಂದುನು ನಾಕು ನಾ ಮರಿ ಕೇಳತೆ ತಚ್ಚಿ ಸುಟ್ಕಿತೋರ್ ಬಾಪು ಬತಿ ನಾ ಮರಿ ರೋನಿ ಯಾವತ್ತೋರೇ ಸೆಲ್ಲೆ ನಾ ಮರಿ ರೋನಿ ಯಾವತ್ತೋರೇ ಸೆಲ್ಲೆ ಇಂಜರ್ ವಿಚಾರ ಕೀಸೇರ್ ಮಂತನು ಇಂಜರು ಮರಿ ನಿಂತೆತ ಹಸ್ಕೆವೇನ್ ಕರೆ ಮಾತಕಿ ಬೆಯ್ಯೆ ನಾಕು ಮೀತ ಬೆಯ್ಯನ ಪ್ರೇಮ ಬಚ್ಚೋಡಗುರ್ ನನ್ ಬತಿ ನಾ ಬಾಯ್ಕು ನಾ ಗೋಸ್ಟಿಂಗ್ ಎಂಚಿ ನಾ ಬೆಯ್ಯೆ तची केडते सुटकितो ಇದು ಕರೆಕ್ಟ್ ಆಯೋ ಇಂಜಿಕುನ್ ಮಲ್ಲ ಬೆಯ್ಯನ್ ಪೀಸಿ ವಾತೋ ಅದೆಲ್ಲ ಸಿ ಬಾಪು ಬಾರಿದಕ್ಕೆ ಮಿರರ್ ಜವಾನ್ ಮಂತಿ ನೇನು ಮಾವ ಪಿಸಗತಿ ಹಿಂಗೆ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಸಾಹೇಬ್ ವೇಸ್ತೋರ್ ಪೇಪಿ ವೇಸ್ತೋರ್ ಮಾ ಪಿಸಗಸಿ ಚುಡು ಸಮದಿದಗ ಬೆಜನ್ ಮಂತ ಮಮಟಿಗೆ ಬತಲ್ ಮಾಗ धन ಸಲೆ दौलत ಸಲೆ पियाना बोन पेंदुले पियलागा जंगबाई ने पियलागरते मा जिंदगी सुधरे मानुसले मागा शक्ति गिरसले धन गिरसले ममटुंदी भक्तित पेजे लागलागा ಅದೆಲ್ಲ ಸಿಗುನು ಮೋಡ್ ಭಕ್ತಿತ್ ಪೇಜೆಲ್ಲ ಆಗ್ತಕ್ಕೆ ಬತಾಲ್ತೇರ್ ಚೊಕೋಟ ಆಯರ್ ಅದೆಲ್ಲ ಆಸಿ ನೇಡ್ ಬಾರಿವೆ ಹಾಂತಲಿತಕ್ಕೆ ಕಾಂಡಿರ್ಗಿರೆ ಮಾ ಪಿಸ್ವಲ್ ಚುಡೂರೆ ಬೆಯ್ಯೆ ಬಾವಲ್ ಬಚ್ಚೋರ ಡಗುರ್ ಊರು ಚುಡುಡಾಲ್ ಡಗುರ್ ಕೀಸಿ ನಾಡಿ ಊರ್ ಪೇಕುರ ಅಂತೀರ್ ವೆಡಿಲ್ ಬಸ್ಕತೆ ಅಂತೀರ್ ಊರ್ ಅಸ್ಕೆ ಮಾ ಪೇಕುರ ಅಂತೀರ್ ಅಸ್ಕೆ ಊರ್ಪುನ್ ಮಾಮಟ್ ದಾಟದು ಸ್ವಲ್ದ ಬಾಧ್ಯತ ಮಾವ ते वेगोर आने के बतलिंतेर मरी कोरियाड वेगोर आते गिर बेबावली बतलिंतेर मनी कोको बोरे पकतो रो तोरे पाटल देवरिग्रे सोजी कुनारे बानु मी और कांडी कोरियाडी ना अंतेर की बाई तेके बाले की इर पाटला बते ओना ओरते पिसीरु नाक सीते के सीर सीवे सोने ना बांते कीसी पिस्का सुडट बेबावना बचोडा गुरमया ಅದೆಲ್ಲ ಸಿಗುನು ಬೇಯಭಾವನ ಮಯತು ನೆರುಸಿ ವಲ್ಗಿರೆ ಕಾಂಡಿರಿಗ ಮಂತ ಅದೆಲ್ಲ ಸಿಗುನು ವೆಡಿಲ್ ಕಿಂದಿರ್ ತೊಲೆತ ವೆಡಿಲ್ ಗೋಷ್ಠಿ ಜವಾನ್ ಮನ್ನೆಕೆನೆ ವೆಡಿಲ ಆಯನರ ಬಾನ್ ವೆಡಿಲ ಹಾಕಿ ಏಜು ತಿತ್ಕಿಯವಾಯ ಬತಿ ವೆಡಿಲ್ ಕಲಗ ಮೀರೆ ಮಾ ಬಸ್ಕತೆ ವೆಡಿಲ್ ಕೆ ಅಂತಾರೆ ನಿಮ್ಮಡ್ ಮೀರೆ ಮಾ ಅಂತಿತ್ಕಿ ಅಸ್ಕಸ್ಕೆ ಪವೆ ಪೇನ್ ಕೆ ಮಾರ್ಮಿನ್ಗ ಅರೆ ವರಟೆ ಪಾಟ್ಲನ ರಚತ್ ಕೆಂತೆ ರಸ್ಕೆ ಕಾಂಡಿರಿಗಿರ್ ಸೊಂಜಿ ವೆಡಿಲ್ ಕುನ್ ಪಕತ್ ಕುತ್ತೆಗೆ
अव गोष्टी के नाड़ी मी काम सीनता जीवितम नगा मा किचोर करे मान दीक्षा वाड़वा किते चले तम व्याहान ते रस के अव करे मानता ममड़ी दूसरो जाग सोच व्याहान ला से प्रयत्न कींतो ಇದು ಮಹಾಗ ಕರಿಯನಿ ಕಲ್ಚರ್ ಸೆಲೆ ಇಂದಕ್ಕೆ ಬಾನವಾತಕ್ಕೆ ಬೋನರೋನ್ ಓರೆ ಆನ್ ಸೆಲೆ ಮಮ್ಮಡ್ ಮೀರೆ ಮಾಯನ ವರಂಗ ಪರೇಶಾನ್ ಮಂತ ಬೋನ ಎಡಿకి ಪೀತ ಪಕತ రోతోన్ समदिरे మీరే మాయన అరే పాపం పరేషాంతే మంతోర బాన్ की कट చెవులో పావులో బచ్చోరే మీరి की कट ను దవాఖానా రోప్ కట్ అదిగిరి వాయనకి నారిత్తెకి మా ఉంది మన్గట్కి నారిత్తెకి బారి సెలకి బోనా వావుకున ఓర్ మందవచ్చకి పతి మామాట మాయనలి రాంద ముందే జోక జల్మవాత ఈ జల్మతు హృదయ సొంద సీవ ఇది జల్మతున్ హృదయ సొంద సీవ ప్రతి వరం తోర్సో వడక్సి కౌసరేన్ సొన్వల్ నేను సొడితా పోడ్ నావంగిర్ 50 दिवस विश्वलिक मते 40 नोवे मंदन नेटा पोड सొడితా ಆತ ನಾಡಿ ದಿವಸ ವಾಂತ ದಿವಸ ಅದೆಲ್ಲ ಸಿಕುನು ಬಟ್ಟೆ ಇಂ ಬಾತಲೆ ಬತಿ ಪ್ರೇಮ ದಯಾ ಮಯಾತೆ ಮನ್ವಲ್ ಕಿಯನ ಮಮ ಟೀತಲ್ ಭಕ್ತಿ ಮಾರ್ಗನಿಕ ಬಸ್ಕೆದ ಅಂತಟೆ ಅಸ್ಕೆ ಮಾಕುನು ಸಮುದ್ರ ವಿలువైన ಕರೆಮ ಅಂತ ಪಕ್ಕತೋನ ವಿలువైన ವಲ್ ಕರೆಮ ಅಂತ ಬೆಯ್ಯನ ವಿలువైన ವಲ್ ಕರೆಮ ಅಂತ ನಾಟೆ ಬೇವಲ್ ಡಗುರ್ ಮಾಯನ ವಿలువైన ವಲ್ ಕರೆಮ ಅಂತ ಓರ್ ಬಸ್ಕೆತೆ ಅಂತರೆ ಓನಾ ಬತಾರ ಇತಟ ಅನ್ಕೋ ಮಮ್ಮಟ ಮುಂದೆ ಸೊನವಟ್ ಓನಾ ಕೇಂಜನ ಚೊಕೊಟ್ನಾ ಗೋಸ್ತಿ ಕೇಂಚಿ ತಾಕಲೇನ್ ಕರಿಯ ಓನಂಗ ಬತ್ತಂಗ ಇತ್ತಕ್ಕೆ ಓರ್ ಕರಬಾಯೋ ಬತಿ ಮಹಾಗ ಬತಲ್ ಕಮ್ ಅಂತ ನನ್ ಬಾನ್ ಕೀತಕ್ಕೆ ಚೊಕೊಟಾಕ ನೇಣ ಬಾವಲಿ ತನ್ನಿತ್ತೋರ್ ಪೇಪಿ ಕಿಶನ್ ಪಟೇಲ್ ಸಾಬ್ ಮತ್ತೋರ್ ಕಿಶನ್ ಪಟೇಲ್ ನಾರ್ವಾಡ್ಸ್ಕೊಂಡು ಮಲ ಕೊಂದರ್ಕೊಂಡು ಕೇಳಿಸಿತೋರ್ ಇಚೋರ್ ಪೇರ ನಾರಾತ ನಾನು 800 ಚೊಕೋಟ್ ಮಂದನ ಚಲೈ ನಾನು 800 ಚೊಕೋಟ್ ಮಂದನ ಇತ್ತೋರ್ ನೇಣ ಬೆಳಿಲ್ಕ್ ಮಂತೇರ್ ಊರಾಗಿರ ಆಲೋಚನೆ ಬತ್ತಲ್ ಮಂತ ನಾವೂರ್ ಕಾಂಡಿರ್ ಚೊಕೋಟ್ ಮಂದನ ಮಾವನಾರ್ ಚೊಕೋಟ್ ಮಂದನ ಅದೆಲ್ಲ ಆಸಿಕೊಂಡು ದಾದಲಿ భారతికి ಇದು జంగుబాయిన దీక్ష కాబట్టి పేపీ వేస్తదే తానుగానే ఉంది పాయింట్ నన్ను నేను తను వేమకిన్ బతి నన్ను డైరెక్టింగ్ వ్యాహంతో ಇದು ಜಂಗುಬಾಯಿನ ಗೊಂದಿತಗ ಬೆಯ್ಯ ಜಂಗುಬಾಯಿ ಗೊಂದಿತಗ ಮತ್ತ ಆಗ నేను ಬತ್ತಲಾತತೆಗೆ 36 ಕೋಟಿಂಗ್ ಪೇನ್ಕು ಮೂರತಗ ಮನ ಅಂತಂತೆ ಚಲೈ ಆತಡ ಹತ್ಯೆ ಅಂತ ಇನ್ವಲೆ ಅದು ಕೀವ ಮಂತಾಂಗ್ ದುಸರಕು ಅವಕ್ಕೆ ಬಾನೆ ಆಯಿಬತಿ ಗೋ ಹತ್ಯೆ ಕೀವ ಇನ್ವಲ್ ఉంది ಸರಿ పెరసపేంత ఎంతటో పెరసపేంద బలి ఆశర్మంత తానై పాపమే బతలే మా సమాజ్ ఈన్ మనవల్ కాడికి ఇన్వల్ ఉంది గోష్ఠి ಅದೆಲ್ಲ ಆಸಿಕುನು ಮೂರತುನು ಬಸ್ಕೆಟ್ಗಿರಿ ಮಮ್ಮಡ್ పండుగమని ಬದ್ದೆಮನಿ ಫಸ್ಟ್ ನಿವೋದು ಮೂರತ್ತು ದೋಸನ 36 ಕೋಟಿ ಪೇನ್ನ ಜೇವು ನಾತಪೆ मल्ला सक्रेने बाईक साळवाट ಅಂತ भीमराव महाराज इतो कड़के मंजी गुडी आती बतालरा मूरत माया दिसो बतालरा पेंदुने मुने मूरत पिंडे पेंदुने पोरो मूरत उले बंटीने नीवा तडसी वाडती बतालरा ఎందుకే మమ్మడ వానేకే మిమట్ పాల్గొంతిర్ బాతిర్కి పటేల్ సాబ్ ఇతకే బహిడల్ వాసెర్ మంతే అస్కెందిర్ వెడిల్కు మిమట్ పేన్ కీసి మందను పేన్ కాసిగిరి మందను ఉంటే అర్లాంగ్ గుర్లాంగ్ కిమ్ డ్రై ఇందిట్కి వెడిల్ जरासी बोरे बीडू टुरे बोरे तमुक्ति तोरे गरे ಇದು जरा इदाता अरलांग गुरलांग केटू कई काल नोरटू के पूजा कीवल मानते जे बचर पवित्रते चले अचोर सोबता भजन भीमराव महाराज लीगी तोर नेडू सूरोजी महाराज भीमराव महाराज गंगराव महाराज आतुर्गे मंडी सोच केस तडी केज मक्की ಅದೆಲ್ಲ ಆಸಿಕುನ ಆತಲ್ ಕೇಜ್ ಬಲ್ಗಿರ ಅವಸರಂ ಅಂತ ಮಮ್ಮಡ ಬಗ ತಪ್ತಾಡ್ ಬಗ ಸೆಲೆಂಜೆ सूरोजी महाराज गिर चोकड़ितो धन्य गुरु ना दर्शने आता पलटे माता ना बुद्धि वातारा वाता तोलेता यादी पिंडुने रोपे मतन असके वचने पीसी वातो न चिलिके भागवंतने भूले मतोन पीतो न गुट्टालो मीक नेडु धन्य गुरु न दर्शन आतपे इंग जंगुबाईना वीर समदि सामिरवाते चले नदुरे निपुसी चत चित उंदी क्याले कीतोना शिवना नंदी संकना आवाजे रोमे माता पीतोना गुरुना नाडी नेड ममट जंगुबाईने नाडी पीतात भगवंत पटेल नाडी पीतात खचिతంగా चकोटा अंत पारितक विश्वास गिर पाजे नेड माग जोप पायवा माग समदीर के जोप पायवा जंगुबाई बतल की तिजल पिस्ता आया वति नेड मावा जिंदगी जे जायलागा नी पे जय ममट नीवई ममट हेतु नित्यम नीवई पूजा कींतो तान पूछ किया लागा ममट माऊर वेडिल गिरे डोप इनके पेपी तो डोपामेन जावा तलकमाट माम बच्चोर तलकते कच्चोर सीआर बाती मम डोपामेन इते नेन डोपामेन पहाजे बातलेंत चले ममट गिरिन तडकी बोन सोते 50 रुपया सीगिरा 50 आनु 100 बारी सीगिते इते कोर 50 सींतो चले
ಅದೇನ್ ಲಾಸಿ ವೆಲ್ಲೆ ತಲ್ಕಲಾಗಂತ భార్యతకే మమ్మట్ నేను సుగ్రేమాయనతకే పేందునే పియానా ఇన్వలుంది ఆలోచన నేను సోరికి వలాయి ప్రతి మీవ రోత పేన్ కిర్కి వలాయి పూర్వీకులు ఏతుకిన సగనుని ఏతుకింతాడు సారిగిరా సగనుని ఏతుకిసికునే దోసంతాడు బదే పేన్గిర్ జంగుబాయిన పెరస పేన్ ఇంతిడికి ఇంగేమ నాలుగిరి మతకే నాలుగు దోసికున్ పేన్కు ముండే ఉంది దోసంతిడి ఉంది కుప్ప అదుబదు పెరస పేన్ జంగుబాయి ಇವು ಸಂಧಿ ಮಾಕುನು ವೆವಲಿರ್ಬೋದು ಬೆಳಿರ್ನಾಗ ಸೊತ್ತಕ್ಕೆ ಮೀದ ಆತರು ಬೆಳಿರ್ಗೆ ವೆಸ್ತಕ್ಕೆ ಮಮ್ಮ ನೆರುಸಿಕೊಂ ಇದಕ್ಕೆ ನೀವು ಸೆಲ್ ಫೋನ್ ಕುನ ಜಮಾನದಗ ಮತ್ತ ಮರಂತೆ ಇದಕ್ಕೆ ದಾದಲಿ ಇತ್ತರು ಭವೆ ಮಾತಾಡಿ ಬಾಯಿಕ್ನಾಗಕು ಜರ ಬೆಳಿಲ್ ಬಾಯಿಕ್ನಾಗಕ್ಕೆ ಮನನು ಅವ್ ಪಾಠನ್ ಬೈಚೊಕೊಡ್ವಾರ ಅಂತ ನೋರನಿ ಏ ದೋಸ್ನೆಕಾಯಿ ಪೇನ್ಕನಾಗಿರಿ ಅಗಟೆ ಮಂತ ಮಾ ಗ್ರಾಂತ ಅಂತ ಸೆಲ್ಲೆ ಮಾ ಗ್ರಾಂತಲ್ಕೊಂಡು ಮಾಕು ಸೀತರಿ ಜಾತಿ ಚೊಕೊಟ ಆತೆಗೆ ನಾಡಿ ಮಮ್ಮಟ್ ರಾಜಕೀಯ ಪರಂ ಹೀಗೆ ಇನ್ನೊಂದು ಆಸಿಕು दुसरा जाति मावा समझितुने चक्कीते मावड़कु चोकोट नूर्कु नी जौक्सी वार्तेर अदेन लासिकुनु नेनु पाटनल पीसिकुनु पाटनल तेणसिकुनु नेनु मुन्ने ताकवल परिस्थिति मंत अदेन लासिकुनु नेनु धन्य इदु नारी इन मानव जंगुबाई प्रसन्न आसी इदु नाटना संधि चोकोटायन विनंती कीसिकुनु नाकु सीतेर अवकाशं मुगिंचंतो जय जंगु जय हिंद।